हाँ, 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 ठीक है, ठीक है, पढ़ाई वढ़ाई करत हे, मोला बाद में बात करत हूँ मैं। बहुत सारा पढ़ाई करना है मोला। हाँ बेटा, इसने पढ़ाई कर, हाँ, बढ़िया, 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 मोर राजा बेटा, मोर सुंदरू, मोर मुंदरू। अउ ना बेटा, हमन तो छोटे मामा घर में हाबन, तोर बाबू सन एक कन बाद में इहाँ से निकलबो बेटा, तब तक अच्छा से पढ़ाई कर, हमन के नाम रोशन कर बेटा। उठा, मोला बात करन दे। हाँ बेटा, इसने पढ़ाई कर, हमर नाम ऊंचा कर रे बेटा। हमर बेटा बड़ समझदार हो गए। पढ़ाई लिखाई में ध्यान ह नहीं है, नाटक करत हे साले, दिमाग खराब करके रख देथे पूरा। हम साले कमा धमा के लइका ल पढ़ात हन, मोबाइल में घुसे हे। ये सब ना मोबाइल के सेती होत हे, मोबाइल नहीं मिले तोला आज के बाद। जब तक पेपर नहीं होय ना, तब तक मैं मोबाइल तोला देबे नहीं करंव ना। दिमाग खराब करके रख दे। त मोबाइल ला दे के पढ़ाई करहूँ का, मोबाइल ला दे एती। साले मोबाइल में पढ़हूँ करत हे। यो सरकार है ना, धर। अच्छा से पढ़ाई कर, नहीं तो हाथ छनान छरहूँ। दिमाग खराब मत कर। हाँ यार, सही कहत हे बाबू हा। मोर पढ़ाई में इतना खर्चा करथे बाबू मन हा, अउ मैं दिमाग शांत करके पढ़ाई भी नहीं करूँ। अब दिमाग ला एकदम शांत करके, एकदम फोकस ऊपर फोकस करके पढ़ाई करूँ, कोई डिस्टर्बेंस नहीं। ना मोबाइल चलाऊँ, ना कुछ नहीं चलाऊँ, तो मोबाइल हटा देता हूँ। हाँ, चल पढ़ाई कर। एक बार में पेज नंबर 30 खुल जाही तो पास हो जाबे। जल्दी खोल, जल्दी खोल। मतलब फेल हो जाबे ते। ते कौन हरस? मैं तोर दिमाग हरूँ। एक बार अउ खोल के देख, अगर ते खुल गई नहीं तो पास हो जाबे। एक बार अउ, एक बार अउ खोल के देख, एक बार। हाँ, देख के ना पास हो जाबे, पक्का, पक्का पास हो जाबे। लेकिन ओकर बाद पढ़ाई करे लगे, चल पढ़ाई कर। हाँ, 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 हाँ। लेकिन का पढ़बे, मोला कुछ समझ नहीं आत हे। एक काम कर, एक कन मोबाइल चला ले। नहीं, नहीं, पढ़ाई करूँ मैं। चला बोले ना। नहीं, मैं पढ़ाई करूँ बोला था ना। चुपचाप पढ़ाई में फोकस करूँ मैं, चुपचाप पढ़ाई में फोकस करूँ। बड़े बड़े हीरोइन मन पादत होही नहीं बे। अबे यार, चुपचाप दिमाग खराब मत कर। तेकरे सेती तो कहत हों, एक कन माइंड फ्रेश करे बर ना मोबाइल ला चला ले भाई, माइंड फ्रेश हो जाही त एकदम पढ़ाई माइंड में घुसही। व्हाट्सएप खोलो कि इंस्टाग्राम खोलो? एक काम करथों, इंस्टाग्राम खोलथों, मस्त मस्त रील्स देखबो, बड़ बम टुरी हावे छत्तीसगढ़ में, तिकर मन के रील ला देखबे त दिमाग में सीधा फ्रेशनेस आही अउ सीधा पढ़ाई में ध्यान जाही। लेकिन व्हाट्सएप में तो सेटिंग ला मैसेज भी करे बर हे, एक मैसेज कर दे पहली वाला। नहीं, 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 लेकिन अगर मैसेज करबे तो अब्बड़ जाले बात करे के पढ़ाई डिस्टर्ब होही, अउ नहीं बात करबे तो गुस्सा हो जाही, फिर माइंड डिस्टर्ब हो जाही। ओकर से अच्छा ना एक काम कर, गेम खेल ले, माइंड फ्रेश हो जाही एकदम गेम खेले के बाद। अरे यार, देख, फेल होबे, फेल होबे, पक्का फेल होबे। हटा साले मोबाइल पहले, हटा, हटा, फटक, तुरंत, तुरंत हटा। हाँ, हाँ, पढ़ाई करते चुपचाप। ये लेकिन एक बार वो गेम खेलबे त जीत जाबे, त पास हो जाबे, त का पता है? चुप, भाग, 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 दिमाग खराब पूरा कर, भाग, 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 चल, चल, मोबाइल भी नहीं चला भाई। हाँ, हाँ, पढ़ाई में फोकस कर, बिल्कुल, बिल्कुल। भैया, चिरई मन अंडा कइसे देत होही कथों का? एती होगा, तोर सेटिंग के कॉल आहे। मत उठा साले, मत उठा। ते कोन हरस? मैं तोर मोबाइल हरों, तें अच्छा से पढ़ाई कर, मैं तोला कोई डिस्टर्ब विस्टर्ब नहीं करूँ। एक काम कर गा, साइलेंट कर दे, साइड में रख दे। अब हो गया साइलेंट, चुपचाप पढ़ाई में ध्यान देथों। हाँ, मत उठा कॉल ला, बिजी रह। मैं नहा के आत हूँ, नहीं उठाबे तो फिर ब्रेकअप। पहले बता नहीं सकत रहे, मैसेज आत कहिके? कैसे बताही, मोबाइल ला साइलेंट कर दे रहे बेटा, सही में ब्रेकअप हो जाही काका। एक काम कर, मोबाइल ला फुल आवाज करके रख दे, नहीं तो तोर ब्रेकअप हो जाही। मैं बताहूँ गा, टेंशन मत ले ना, ते चुपचाप पढ़ाई में ध्यान दे। हाँ ठीक है, जल्दी बताबे, साला ब्रेकअप भी कर दिही अउ दिमाग खराब हो जाही। चल पढ़ाई में ध्यान दे। हाँ, मुहावरों के अर्थ बताओ। अमलेश नागेश तोर फोटो ला चित्रेखा, फेंका, निका, नेका, मेका, निशा, महा सब अउ टोटल 85 झन तोर फोटो ला लाइक करे हे। अउ साथ में रेखा के बर्थडे घलो हवे 14 तारीख के। भैया, इंस्टाग्राम में तोर फोटो ला अभिषेक अभी तुरंत लाइक करे हे, अउ 78 झन अदर झन अउ करे हे, अउ 85 झन आदमी तोला स्टोरी मेंशन करे हे, अउ 10 झन तोला टैग करे हे। तोर सेटिंग ह मूड खराब वाला स्टेटस डाले हे, अउ रोए वाला इमोजी डाले हे। एक बार अमलेश नागेश कहीं पे जा रहा होता है और गिर जाता है। यह जानने से पहले आगे क्या होता है, उससे पहले हमारे वीडियो को लाइक कर दो। अगर लाइक नहीं करोगे तो तुम्हें तुम्हारी माँ की कसम, अगर वीडियो को लाइक नहीं करोगे तो तुम्हारी माँ मर जाएगी भाई। तो जल्दी से लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर के बटन को दबा दो और उसके बाद वो उठ जाता है। Thank you. बंद कर यार, वो पढ़न वढ़न नहीं दे, इसने फेल हो जाबो हमन तो। हाँ, लेकिन ब्रेकअप तो घलो हो जाही ना। तो एक काम कर, वाइब्रेट में डाल दे, पढ़ाई के पढ़ाई हो जाही अउ कुछ नोटिफिकेशन नहीं, तेला पता ही हो बेचारा। चलो। फोड़ दे मोबाइल ला, फोड़ दे। हाँ, तहन तोर बाबू ह आरती उतारही तोर, हत छरान छरी ना समझ आ जाबे। एक काम कर, तोर बाबू ल मार दे। अबे तहन सब तोर घर दुआर, सब पैसा कौड़ी, सब कई ठा मोबाइल ले डारबे ते अच्छा राजा असन रहिबे तो पढ़ाई करे भी नहीं लागत, एकदम राजा बरोबर जिंदगी जीबे। ना पढ़ाई के टेंशन, ना कुछ के टेंशन, मस्त बिहाव करबे, डौकी लानबे, कमाबे खाबे। भाग, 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 भाग। भैया तोर डौकी के फोन आए, बात कर ले दे। हेलो? कैसे? कोई अउ मिल गे का? मोर कॉल कैसे नहीं उठात रहे? बेंदरा का तर के नहीं तो? अरे पढ़ाई करत रहे यार। पढ़ाई करत रहे तो कॉल नहीं दिखत रहे का? भाव बढ़ गे का तोर रोगहा का तर के हरामी? अरे पढ़ना भी तो जरूरी है ना। हाँ पढ़ना जरूरी, हमन कहाँ रहो जरूरी? अरे यार तोर ले ज्यादा जरूरी नहीं होइस। पढ़ाई लिखाई भाड़ में जाए, लेकिन ते ज्यादा जरूरी है। अजय तोर बाबू आहे। पढ़ाई लिखाई भाड़ में जाए। अच्छा, साले मोबाइल चलाते हा। हमको लगा था पढ़ाई लिखाई भाड़ में जाए क्या? नहीं बाबू, मैं दोस्त वाला बोलत रहे हूँ कि मैं है ना पढ़ाई लिखाई कर डारे हूँ, पूरा परीक्षा में पास होके पूरा तेकर से भाड़ में जाए, अब मैं पढ़ डारे हूँ कि। अच्छा, का पढ़े थे? कल का पेपर है तो बता। हिंदी पेपर। हिंदी? ठीक है। सब हो गया? हाँ। काव्य पाठ? हाँ, हाँ। लंड छंद अलंकार? हाँ। गद्य पद्य? संदर्भ प्रसंग? हाँ। व्याकरण? पक्का सब याद हो गया ना, पक्का? चल, मैं पूछा तो चल बता। ले ना बाबू, पेपर पढ़ाने के बाद। बता बोला ना सर, दिमाग खराब मत कर। विलोम शब्द का नाम सुने? हाँ, मतलब उल्टा ना। चल, जैसे मैं बोलत ना, ओकर विलोम शब्द बताबे। और तुरंत के तुरंत, उल्टा मतलब उल्टा जवाब देना, तुरंत के तुरंत। हाँ। यार, छना छरुनी तो तोर दिमाग खराब मत कर। हाँ। अच्छा, बुरा, गंदा, साफ, दिन, रात, लड़का, लड़की, आकाश, बादल। हत रे नालायक, हत रे लायक। वाह रे मूर्ख, वाह रे विद्वान। इसने में तो हो के पास है, इसने में तो हो के फेल। हे भगवान, हे राक्षस। ते जा, ते आ बे, जा बोले ना, आ बोले ना।